वेलकम टू माय यूट्यूब चैनल एनटीसी। आप देख रहे हैं न्यूज तक सिनेमा की हर खबर सबसे पहले आप तक। तो आप इस चैनल को सब्सक्राइब कर डालें, बेल आइकन वाली घंटी जरूर दबा दें ताकि सिनेमा की सारी खबरें देखें आप सबसे पहले। तो नमस्कार, हम बारे अंकुश आजाद और रउआ लोग देखे शुरू कर दिल बानी न्यूज तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी शो। अब भाई फिल्म के एगो नवका पोस्टर रउआ लोग देख रहल बानी जेकर नाम बा गौरी का शंकर। अब भाई गौरी का शंकर के बारे में बात करियो से पहले जे भी भाई लोग चैनल पर नया बा तो चैनल को प्लीज़ सब्सक्राइब कर डालो लोग, बेल आइकन वाली घंटी दबा दे लोग ताकि तुम लोग को हर अपडेट सबसे पहले मिले। और यह ना इस चैनल के दर दयाल हित मित्र संग भी शेयर कर दो लोग ना भाई, तो कोनो दिक्कत हो जाई ना। चली आज हमने का बात कर लिया फिल्म गौरी का शंकर। फिल्म का नाम है गौरी का शंकर। तो आप लोग सोचिए सकनी या कि भाई सावन का महीना चला था, पावन महीना, और एक में भोजपुरिया वाला भोजपुरिया वाला पहले एल्बम निकाला था सन, लेकिन भोजपुरी वाला सावन के पावन महीना पर फिल्म निकालता सन। एक पहले भी 2-4 गो फिल्म के हम रिव्यू कर चुकल बानी। बाबा धाम के 2 गो फिल्म के रिव्यू करबे ना, 3 गो देखी। एगो और नया फिल्म आ गई गौरी का शंकर। मतलब पहले सावन में भोजपुरी वाला गाना गा के एल्बम निकालता लसन, लेकिन अब हद हो गई भाई। जब से यूट्यूब बिना पैसा वाला आ गई ना, तब से भोजपुरी फिल्म वाला अब भाई एल्बम का जगह पर रोलिंग कैमरा, साउंड टेक, लाइट, एक्शन, भले एक्टिंग आवे चाहे ना आवे, काम आवे चाहे ना आवे, चलो हमने हर साल सावन पर कम से कम 10 गो फिल्म निकाले के बाद भले फिल्म कहानी ओके। चलिए फिल्म का नाम बा गौरी का शंकर। गौरी के शंकर पर हमने बात कर जा तो भाई भगवान के में इतना खलिहर देखावल बनो कि भगवान अपना भक्त खातिर हिमालय से अब आवत खुदे उजा नौकर बन के। मतलब का चुतिया पा भाई फिल्म में का चुतिया पा। मतलब भगवान के लगे और कोनो काम नहीं खे। भगवान के अभी समय सावन का महीना चलता तो वो अपन भक्तन के आशीर्वाद देवे खातिर गेलो कि न कि कौन भक्त हमरा के यहाँ कैसे आवता कि तारा के घरे नौकर बन के अहन। का मतलब बेलू जी तहार नाम खुद बा विष्णु शंकर बेलू। मतलब तारा में एगो ना 2 भगवान के नाम जुड़ल बा, और लेकिन फिर भी फिल्म के कर दिल बाड़ा। मतलब कैसन फिल्म बनैले बड़ा यार। और उमें ये देखावत रह चल सावन का महीना पावन महीना चलता, तू भगवान शिव का फिल्म देखावता, बोका में छठ के गाना तू बजाव। मने सावन में कहीं छठ के गाना बाजेला, अरे विष्णु शंकर ये का में कहीं खोपड़ा उपड़ा तारा बा। सावन के सीजन में लोग कजरी गावेला, सावन बाबा के गीत गावेला। अब उमें के कहीं जा दे कम्युनिटी गाइडलाइन के खिलाफ हम ना गा सके छठ के गाना। हर मर बजो सुगना धनु से ओ कर सुगा मोर झा। बहुत आदमी कहते बैग ना गावे थोड़ी से तू कह दिल तो थोड़ा सा एक लाइन सुना दी। चली फिल्म के कहानी बा कि एगो मेहरारू बाड़ी शंकर जी के परम पुजारी बाड़ी। शंकर जी से मांगत रहे कि हे प्रभु हमके ऐसा मर्द चाहिए जोन आपे निहर होखे। शंकर जी कहते तथास्तु बेटा। फिर पार्वती जी पूछते हे प्रभु आपने तो कमाल कर दिया, ये आपको पता है कि आपको सिर्फ पार्वती ही संभाल सकती है, तो आप जैसे पति पाक को वो कैसे हेतु हो पाएगी। यह कहानी वजह से उठाता। फिर इनकर बाबूजी बाड़े कुणाल सिंह आदित्य गिरी से शादी फिक्स करते रह। थोड़ा सा रोमांस होता। अभी ये अपना भक्ति में इतना लीन बाड़ी कि घर के काम भुला जाती रही। तो भाई कौनो मेहरारू हमारे बहन होके चाहे आपके बहन होके चाहे हमारे माई होके चाहे आपकी, अगर भक्ति में ज़्यादा लीन हो जाए, घर के काम छोड़ दी, तो भाई अमूनन बा कि हमनी के मर्द के तनी मन दिमाग हाई प्रेशर में जाई और झगड़ा हो अमूनन बात बा। तो भाई भी सबसे पहले परिवार के चलावे खातिर परिवार के काम जरूरी बा, ना कि पूजा पाठ। देखिए पूजा पाठ बहुत बेहतरीन चीज़ बा। एगो कहावत था कि ना राम का नाम हृदय में रखो, ना सड़े ना गले ना हो तो पुराना। ये हम नहीं कहत, गोस्वामी तुलसीदास जी कहले बा
कि राम का नाम हृदय में धरो, ना सड़े ना गले ना होत पुराना। तो भाई भगवान को दिल से पूजा करो, सामाजिक दिखावा वाला पाखंड वाला ना। तो भाई सबसे पहले परिवार फर्स्ट प्रायोरिटी बा, ओकर बाद से भगवान। हम आज भी करो चूँकि हमारा परिवार हमारा खातिर मायने रखेला, बाकी आप लोगन के का रखेला भक्ति या परिवार, आप लोग कमेंट करके जरूर बताई, हमके सजेस्ट करी। तो उहे इनका में भक्ति में इतना खो जाता है कि घर के सब काम छोड़ देते। तो इम्पोर्टेंट काम बा, और पति आवत रहे आदित्य गिरी गाड़ी सिंह के पड़ाक देने के पड़ाका मारत रहे, ओकरा से कहत रहे भाग जो अपना घरे, तू हमारा पत्नी बने के काबिल नहीं है। अब भगवान शिव के पार्वती जी कहते हे प्रभु उठिए ना, देखिए गजब हो गया, आपकी भक्त के ऊपर विपदा आया है। तो भगवान शिव जी का करते रहन कि बावना के भेष बना के स्कॉर्पियो से जाके टकरात रह। अब देखिए स्कॉर्पियो से टकराइले के बात तो सही बा, अरे चोट वोट लागेला वो क्या हॉस्पिटल ले जाला, तो हॉस्पिटल का सीन ऐड कर जाला। तो ना सीधे गाड़ी में बैठा के हम खाना अच्छा बनाते हैं बच्चा, अब उनका के घर के नौकरे बना देते रसन, मतलब भगवान के सेवा नहीं करो, भगवान से खुद सेवा करावे लागत रह खाना बना के। इहे कहानी बा। फिर तनी वही नोक झोंक होता है, सास पैरालाइज होता रही, फिर मतलब वह 1975 के टाइम वाला प्रोपगेंडा बा। चलिए बता दी कि फिल्म के निर्माता बाड़े आशुतोष खरे और अनुराग पांडे जी। अब फिल्म में बैकग्राउंड में के कितना काम मेहनत कैले बा। फिल्म के निर्देशक कैले बाड़े विष्णु शंकर बेलू जी। भाई तमाम भक्ति फिल्म बनेले बाड़े, लेकिन कौन इनका भक्ति फिल्म अभी तक ले सुपर हिट नहीं गई। सुपर हिट छोड़ी ना, हिट छोड़ी ना, एवज नहीं गई। फिल्म के सह निर्माता बाड़े कुमार राजू जी। स्क्रीन प्ले कहानी डायलॉग लिखल बाड़े आशुतोष खरे। गीत लिखल बाड़े सच्चिदानंद पांडे कवच जी, संतोष उत्पाती जी, सुनील चंद्रवंशी जी। संगीत दिल बाड़े अमरेश शाहवादी जी और पवन यादव जी। छायांकन के बाड़े मनीष असावला जी। डांस मास्टर बाड़े संजय सुमन जी, माफ करम संजय सुमन जी। डांस भी ओ लेवल के नहीं जो लेवल के चाही। आर्ट डायरेक्टर बाड़े रविंद्रनाथ गुप्ता। भाई आर्ट के कोनो भोजपुरी फिल्म में कोनो खास तो वजूब ना दे जाला कि चलो तक के बैकग्राउंड बेहतरीन तैयार करे, बता जैसन मिलेला काम छापा हुए वाला काम होला। अब ये फिल्म में आपके मेघा श्री, डॉली सिंह, आदित्य गिरी, कुणाल सिंह, शिव जी गणेशन, के गोस्वामी, राजू सिंह राजपूत, अनीता सिंह, राजचंद्र चतुर्वेदी, विवेक पांडे, सीमा गुप्ता, राजू भोजपुरिया, मधु राज, महेश शाह, खुशबू सिंह, तमाम कलाकार ये फिल्म में आपके नज़र आ रहा बड़ा। अब फिल्म क्वेश्चन बा, आप लोग टेलीविजन प्रीमियम पर आप अगर खलिहर बाइन तो देख सकें, अगर खलिहर नहीं तो कोनो बात नहीं है, टाटा बाय बाय नमस्ते, ख़त्म कर दें फिल्म के हमारा काला से। बाकी अगर आप लोगों के भक्ति फिल्म बढ़िया लागत हुई तो आप लोग बेशक जाके देखी। गाना के बारे में बात करें तो गाना भी कोनो लेवल के नहीं है कि जो मार्केट में धूम मचा सके। चलिए यह रहा हम फिल्म के ज़्यादा समीक्षा ना करें, और ये समीक्षा करे लगा मैंने भाई तो पक्का कि फिल्म के पूरा एक गो पवेतना में रेत दे कि लोग पागल आ जाए। चलिए ये हम अपन बाणी के विराम करतनी, और आप लोग इधर देखा तो न्यूज़ तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी। अब कहे तहस नहस का हम करतनी भाई, भोजपुरी वाला खुदे अपना के तहस नहस कराओ तो सुनता ऐसे मुँह कहने कि भैया भोजपुरी के तहस नहस भोजपुरी कर दो न्यूज़ तक सिनेमा के एगो नया शो। चलिए आप लोग कमेंट करके बताइए हमके कि हमारा रिव्यू कैसन लगल आप लोग के। बाकी हमके दी इजाज़त, नमस्कार, जय जय भोजपुरी समाज।